करे। इने वास्ते मैं लारला टाबरों ने कहूँ, हे भाई, तो मोटरसाइकिल लेवो तो अच्छो लेवता, कोई बड़ी बात नहीं है। अब जो नहीं जानते, अभी से मेरा चैनल है, उसके ऊपर ओके करो, सब्सक्राइब करो और मेरे से जुड़े रहो। बहुत सारी बातें ऐसी बताई है मैंने जो आप कल्पना नहीं कर सकते हो। हजारों बातें अंदर डाली मैंने वीडियो के माध्यम से, ताकि आप तक पहुँचे, आप उसका आनंद लो। कोई माइनस पॉइंट है तो उसको पढ़ाई के लिए, धंधे के लिए, घर की परेशानियों के लिए, मतलब बहुत सारी, जिसकी सगाई नहीं हो रही, संबंध नहीं हो रहे, क्या कारण है, क्या नहीं है, हाइट नहीं बढ़ रही, उसके लिए मैंने बताया, पढ़ाई नहीं आ रही, उसके लिए बताया, जॉब नहीं लग रहा है, उसके लिए मैंने बताया, बहुत सारी चीज़ें बताई है। तो चैनल से जुड़े रहिए। जिंदगी में आज से एक गांठ बांध लो कि कभी भी आप आपरे पतिदेव रे हामी नी बोलनो। ए फसाया थकी। बोलो, एग्री करो, कौन कौन ऊपर हाथ करो तो कौन कौन नी बोले? बेटा, थारे तो हगाई नी री हाल। तो अभी देखो, बच्चियों को धन्यवाद है, एडवांस में तैयारी कर रही है। अब देखो, मैं तने एक बात बोलूं, अठी देख लीजो, एक भी हाथ ऊपर नी रियो है। इनो मतलब कांई है? ये स्पष्ट केवे री, ओंटा तो मैं यूं री यूं काढूं। एक आध भी हाथ ऊपर रियो तो नेछो आवतो भाई, एक तो कम कम मोरत करियो, कर दो, कर दो, बोवणी तो करा दो, कोई तो हाथ ऊपर करो। काम खराब है साहब। क्यों, मतलब क्यों? पतिदेव रे हामी बोलणो थाने कांई मिले? एक छोटी सी बात बोलूं आपको, बहुत कड़वा लगेगा। ये जो आदमी लोग होता है ना साहब, आवाज मत करना, आदमी लोग होता है ना, वो पहली बात तो खुद रे वास्ते जीवे ही कोनी। आपके दिमाग में एनी टाइम कोई न कोई सपना चलता है। मारे बेटा ने पढ़ाणो, मारे बेटी रे हगाई करनी, इतो ब्याह में खर्चो करनो, बेन रे मामेरो भरनो, पापा मम्मी रे वास्ते वा चीज लाणी, ओ करनो, ओ करनो। कितनी प्रॉब्लम है आपरी जिंदगी में। मतलब सुबह से लगाकर शाम तक बहुत सारे सपने होते हैं। देवियों, आदमी कदी टूटे कोनी, एक दिन टूट जाएगा। जिन दिन खाली घरे यूं कह दे नी कि कांई करियो था, बस उस दिन आदमी टूट जाता है। और एक बात और बता देता हूँ, इतना लोग बैठा हो, मुझे ईमानदारी से बता दो, पेटी पैक ड्रेस किने घरे पड़ी हो आदमी रे, बता दो। कोई बैठे हैं यहाँ पे जो एकदम न्यू ब्रांड ड्रेस पड़ी हुई है? नहीं है ना? अठी ने पूछो, पेटियां भरी है। ये सीधा हिसाब है यार। देवियों, सच में आपके पास कितनी नई ड्रेसें पड़ी है, पता है आपको? अन जिन दिन ऊंदरा रो दिमाग खराब रियो ना, कठे भूल में मजू खुल्लो रह गयो ना, वो डिजाइन बना दे। देवियों, आपका श्रृंगार, आपका हंसना, आपका बोलना सब पति के पीछे अच्छा लगता है। एक बेटी का जन्मदिन, 15 वर्ष, कोई आवाज मत करना, 15 साल तक, 1 साल की हुई तब से पिताजी ने जन्मदिन मनाना स्टार्ट किया। हर साल पूरे गांव को, मतलब हिगरी निवतो, पूरा गांव ने जिन दिन बेटी रो जन्मदिन होवतो, उणूं 5 दिन पहला तैयारियां चालू हो जाती, बढ़िया टेंट लागता, बढ़िया व्यवस्था रेवती, बढ़िया स्टेज बणतो और उणा जन्मदिन माथे पूरा गांव ने भोजन करावतो। जैसे बेटी 15 साल की हुई और पिताजी को 5 दिन पहले मना कर दिया कि पिताजी, इस बार मेरा जन्मदिन नहीं मनाओगे आप। पिताजी ने बोला, बेटा, कौन सी गलती हो गई हमसे? क्या ऐसा कर लिया मैंने? क्या कमी रख ली? तू जन्मदिन मनाने के लिए मना कर रही, मेरा तो बहुत बड़ा सपना है कि इस गांव के ऊपर, पूरे गांव के ऊपर तुझे घुमा के हेलीकॉप्टर से पुष्पों की बरसात करवाऊं। इतना बड़ा प्लान लेके बैठा हूं मैं तो, और तू मना कर रही है कि मेरा जन्मदिन ना मनाओ। कि नहीं पिताजी, मेरा जन्मदिन नहीं मनाओगे। समझ लीजिए कल जन्मदिन है, रात को 12 बजे पिताजी अपनी बेटी के रूम में जाते हैं, कक्ष में जाते हैं। अब बेटी सो रही थी, पिताजी ने जैसे ही उसके सिर पे हाथ रखा और आंखों में आंसू आ गए कि बेटा, तू एकाएक बेटी, बेटो गिणो तो तू ही है, बेटी गिणे तो तू ही है, और थारे जन्मदिन माथे मैं 14 वर्ष तक कोई कमी नहीं राखी, और इण साल तू मने मना कीकर करी? अब वो न तो बोल पा रहा है और न कुछ कह पा रहा है, सिर्फ आंखों में आंसू है। और जैसे ही वो आंसू उस बेटी के ऊपर गिरे, बेटी एकदम उठ गई और देखा तो अपने कक्ष में पापा बैठे हैं और पापा को रोते हुए आंसुओं को पोंछकर बोली कि पापा, क्या हुआ? कि बेटा, तूने मना क्यों किया मुझे? थने देख तो मैं जीवूं और तूने ही मना कर दिया मने। तो महाराज, वो बेटी बोली कि पिताजी, मेरा जन्मदिन मनाना चाहते हो? कि हाँ। खूब बड़ा मनाओ, पण मुझे भी इस जन्मदिन पे कुछ चाहिए। तो पिताजी ने बोला कि बेटा, कांई चीज है? कि पिताजी, आपके पास दारू पीने का लाइसेंस है। अगर पिताजी मेरा जन्मदिन मनाना चाहते हो तो ये लाइसेंस जमा करा दो और आज से दारू पीना छोड़ दो। यही मेरे जन्मदिन की सबसे बड़ी कामयाबी है, क्योंकि मैं आपको खोना नहीं चाहती, मैं आपके बिना जी नहीं सकती पापा। और आपको अगर कुछ हो गया तो इण बेटी रा जन्मदिन मनायों थाने कीं फायदो नी मिले। उस बेटी ने कितना अच्छी डिमांड की पापा को कि पिताजी, आपको अगर कुछ हो गया तो मैं कैसे जीऊंगी। एक बात का ध्यान रखना बेटा, एक लाइफ में ध्यान रखना, बिना आवाज और बिना आंसू रोने वाला सिर्फ एक बाप होता है। पिता की आंखों में न तो आंसू होते हैं और न ही आवाज होती है। पिता एक दिन बहुत रोता है साहब, जिस दिन उसकी लाडली ससुराल जाती है ना, उण दिन दुनिया रो कोई पिता एड़ो नहीं है वो आपने चुप राख सके। है कोई ऐसा मजबूत मन वाला जो आपरी बेटी ससुराल गई हो पहली बार और आप ना रोए हो? आप जरूर रोए होंगे महाराज, पण आपकी आंखों में आंसू नहीं आया होगा या आपने आवाज नहीं की होगी, फर्क इतो ही पड़ियो। क्योंकि पिता बिना आवाज और बिना आंसू का रोने वाला एक ऐसा इंसान होता है। हे बेटियों, अगर थोड़ी सी भी बात छोटी सी समझ में आ जावे तो आपरे पापा रा नाम माथे कोई दाग मती लगाईजो। बेटियों, पहला सिस्टम है आपका, जिंदगी में प्राण त्याग देना, पण अपने पापा के नाम पर कभी दाग मत लगाना, क्योंकि महाराज, पिता सब कुछ सहन कर सकता है, पण आपरी बेटी री आंखें में आंसू नहीं देख सके। ये जिंदगी में ध्यान रखना। परंतु आजकल पता नहीं क्या हो गया है, बेटी ने मम्मी काम बढ़ावे ना तो सच में आपको बहुत गुस्सा आता है और आप डायरेक्टली बोल देते, "Please mom, don't disturb me." और ब्याव नहीं करे साहब, ब्याव करे 6 महीना नहीं रेवे और आन घरे आइन के, "Please mom, I don't like, I not accept, my husband is black," के मारो बींद तो काळो घणो। अने पापा ने डायरेक्टली आन कही के पापा, मारे तो नी जची। अब पापा कही के बेटा, नी जची? के हाँ हाँ। के मारे जचगी। के कांई? के हाल वो टेंट वाळो ही पइया मांगे, हाल वो बैंड बाजा बजाए के भोंकिया वो ही पइया मांगे, हलवाई वाळो ही पइया मांगे, होनार भी पइया मांगे, अन थारे जची कोनी। मारे 20 साल री कमाई थारे माथे सब खर्च कर दी बेटा, मारे कने कीं कोनी बचियो, अन तू तो आन दो होठ भेळा कर दिया, मारे तो जची कोनी। बेटियों, जिंदगी में ध्यान रखना, आपको कामयाबी की एक बहुत बड़ी चाबी बताता हूं। जिंदगी में कुछ भी हो जाए, पण ससुराल की बात कभी पीयर में मत बताना। आज क्या सिस्टम हो गया पता, छोटी सी बात, पहला रिश्ता मजबूत क्यों? के मोबाइल नी तो, पीयर जावती या वटूं कोई आवता, हमाचार मेलता जिते गुस्सो ठंडो हो जातो। हमें तो एक 3 सेकंड बाद में तो वो हमाचार पीयर पहुंच जावे। माँ का धर्म क्या है? बेटी ने कदी ज हावरा री रिपोर्ट नी पूछणी। माँ रो पहलो फर्ज बणे, पण माँ खुद कही के बेटा, कोई थने तंग करे, परेशान करे तो मने कह दीजे, मारो नाम पानकी है, धुआं काढ़ दूं वणों रा मैं। ए पानी बाई, क्यों जलेबी रा ओंटा काढ़े थू? एड़ो ज काम करी, थू एड़ो ज काम करती फिरी। कोई पानी बाई रे तो नाराज मत रीजो। माँ कभी भी बेटी को ये शब्द ना पूछे। कोई भी प्रॉब्लम हो तो माँ का धर्म बनता है बेटी को मजबूत बनाए, बेटी को तसल्ली दे, बेटा कोई बात नहीं, आज ठीक नहीं कल ठीक हो जाएगा, परसों ठीक हो जाएगा, सब ठीक हो जाएगा। माँ ने बेटी ने कमजोर कदी नहीं बनानी चाहिए। ये बात का ध्यान रखें। बहुत कड़वा लगेगा आपको ना। एक माँ की आदत क्या होती है पता है? बेटी जब ससुराल जाती है ना, तो कोई न कोई चीज उसके थैले में घुसाड़ देती है चुपके से। की नी वे तो वो मतीरो ही घाल दे कि म्हारी बेटी खाई। अने बींदणी पीर जावे जणे छाने छाने वीनो बैग चेक करे। एड़ी आदत पड़ियोड़ी महाराज, बींदणी रो तो बैग चेक करे अने बेटी रा बैग में कोई न कोई प्लस कर दे। ये सबसे बड़ा मतलब नुकसान आपके घर में आता है, आपको पता नहीं। वीं बींदणी ने ठा पड़ गई कि म्हारा हाउजी म्हारो बैग चेक करियो, तो महाराज वा जिंदगी भर माऊ टूट जावेला, जिंदगी भर। वीने मन में एक ही बात खटकेला कि म्हारा हाउजी म्हारो बैग चेक करियो, म्हारा सासू माँ म्हारो बैग चेक करियो। अरे सासू माँ अच्छी कौन होती पता है? सासू माँ को पता था कि मेरी बहू को सोने का टाइम हो गया, मतलब 1 बज गए और 1 से 3-4 बजे के बीच में मेरी बहू सो जाती है, और 1 बजते ही कोई मेहमान आ गए और बहू पहुंच गई अपने सोने के लिए अपने रूम में, अने हूतोड़ी ने कोई काम भळावे तो दोरो लागे ने, गुस्सो आवे कि नी आवे? अठीने तो उणो टाइम रह गयो नींद आवणो, अने अठीने के ओ काम भळे कर दे तो केवे तो की कोनी, पण गुस्सो आवे। पण सासू माँ इतनी ज्ञानी थी कि मेहमानों ने पाणी चाय और पिलाणी बींदणी कनूं ज, पण पावो कीकर? तो मेहमानों ने कियो, अरे रुको सा, आपको पता नहीं है क्या? जोर ऊं बोली सासू माँ। क्या? अरे के म्हारी बींदणी है नी, म्हारी बहू है ना, इतनी बढ़िया चाय बनावे, इतनी बढ़िया चाय बनावे कि एक बार चाय पीवो म्हारी बहू रे हाथ री, तो जिंदगी म्हारी बींदणी ने कदी भूलो ही कोनी। ये बात सुन ली बहू ने। अब सोने का टाइम हो गया, बींदणी कियो रे म्हारा हाउजी कितना बढ़िया है, म्हारा वखाण करे रिया है। जणे बींदणी माऊ आवाज लगाई कि मम्मी 2 मिनट मेहमानों ने रोकजो, मैं चाय बनान लेन आऊं। अब बींदणी गई, बढ़िया चाय बनाई और चाय पीते ही मेहमान कियो, बेटा कितनी अच्छी चाय बनाती तू, कितनी बढ़िया चाय बनाती है। ए तो ज्ञानी हाउजी हता जको चाय मिल गई, अने अनाड़ी हाउती रहता कोई, बींदणी पड़ी कांई है, चाय बनाई नी। वा जणे आजा तो बळबळतो तपेलो के ले पी, इमें नाक डुबो दे तू। महाराज, सांप भी मर जाए, लाठी ना टूटे, ऐसा काम करो ना, पण कहने रो तरीको बदलनो चीजे। एक दादाजी देखो कांई करे, प्यास लगी है, दादाजी को पता है मैं उठ नहीं सकता, मुझे पोते से पानी पीना है। तो ज्ञानी दादा कांई करी, कांई करी, ए बेटा राजू, ए राजू। के हाँ दादाजी। ए बेटा चॉकलेट दूं रे तने, एक पाणी रो लोटो लाइन दे दे। वो छोरो हजार काम छोड़न पहला जाइन लोटो भरन दादाजी ने पाणी पाई दियो। दादाजी बहुत अच्छे हैं, चॉकलेट देते हैं। अने दूजोड़ो दादो, हे छोरा राजिया, कुंडिया री ठोक ऊं पाणी ला। वो छोरो के लोटा री नाक माथे ठोकी, नाक भोंक दूं थारो दादा। लो, एक दादा को पानी नहीं मिला, एक दादा को पानी मिल गया। इसीलिए इसी जबान में अमृत है, इसी जबान में जहर है। जबान जैसी प्यारी जगत में, जबान जैसी खारी क्या, मिनख जमारो मिलियो रे बंदा, अबे जीती बाजी हारे क्या। इणी वास्ते महाराज अपणे जीवणो कितो के छोटो सो जीवन है, छोटो सो जीवन है। कल हम चले जाएंगे दुनिया से, किसी को पता नहीं। आज हम आए थे तो व्यापारी से आगे, मतलब एक अंकल थे दादा, जैसे ही निकले उधर से गाड़ी बेकंट्रोल होके आ गई, ऊपर चढ़ गई, पूरी चटनी कर दी। अब दादा ने ओ ध्यान नी तो कि मैं बाजार जावी रियो हूँ, पाछो घरे पहुंचूला कि नी पहुंचूला। 1 सेकंड लागो महाराज, 1 सेकंड में पूरा डोकरा ने बिकोर दियो। अब उणों ने कांई ठा के अठे ऊं लगान इण थंबा तक म्हारी मौत लिखियोड़ी है, ठा हेती कांई? अगर ठा रहती तो वे गाड़ी रोक लेता। पण जिण टेम में विनाश आवे ने साहब, बुद्धि काम करना छोड़ दिया करे। इणे वास्ते मैं लाला टाबरों ने कहूँ, हे भाई, थो मोटरसाइकिल लेवो तो अच्छो लेवता, कोई बड़ी बात नहीं है, पण मोटरसाइकिल ने फुल नी चलावणी। ओ ध्यान राखणो, छोरा पीए पाव भरियो अने पछे बेटा गुस्सो आवे, गुस्सा रे माने मोटरसाइकिल ने दौड़ावे, दौड़ाइन कठे भचीड़ खावे, लारे नवो नवो ब्याव रियोड़ो और लारे टाबर और लारे एकाएक बेटो वो ही गयो, कितो दुख री बात है महाराज। आज अपणे टाबरों रे कितना एक्सीडेंट रेवे रिया है, ये क्यों एक्सीडेंट रेवे? ये सब बावळा रियोड़ा। बावळा क्यों रेवे? नशो पत्तो करे तो बावळो रे जावे। पछे किनो कहणो माने नी, धारे नी, अने हो सके विने घर में बेटो एक ही जेतो, अने एक ही वो नशा रे माने गियो परो, तो महाराज माँ बाप माथे कांई बीतेला? इने वास्ते भाई मोटरसाइकिल ने आपणे धीमी चलावणी, 30-40 री स्पीड चलावणी, हामे वाळो साइड नी देवे, आपण पहली से हेटी उतार देणी। आपण नैना बाप रा नी बणो, नैना बाप रा तो उण दिन बण जावो जिण दिन हामो हामो लेन जाओ कि मैं तो अटारो मोनीजियोड़ो हूँ, अने हमला रे ब्रेक नी लागो तो मोना ली पक्को राबड़ो बणा दी। तो साधन का क्यों भरोसा करते हो? कोई कहते मौत, मौत हमारे सामने ही तो आती है। रोड पे पर सेकंड मौत आती है साहब, पर सेकंड मौत से मिलना होता है। कोई तो मौत से बच के निकल जाता है और कोई मौत तो सामनो करे तो पछे वो भजीड़ उड़े ही है। तो ये ध्यान रखां। चलो, हम भगवान के चरणों में जाते हैं और ईश्वर के चरणों में जाते हैं, परमात्मा के चरणों में जाते हैं, भगवान को याद करते हैं।